एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। डीजे कंचन राज नीम चौक चौसीमा वैशाली मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। सहारा पौधी पहाड़ा न तब छोड़ ले बकबयाइल ना बुझाइल ऐसे तोड़ ले फुलक डाले माई सब मुड़ले बा तोड़ले बा सब मुड़ले बा सहारा पौधी पहाड़ा न तब छोड़ ले बकबयाइल ना बुझाइल ऐसे तोड़ ले फुलक डाली माई सब मुड़ले बा तोड़ले बा सब मुड़ले बा कंचन राज नीम चौक चौसीमा वैशाली मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। राजधानी गावत बारे मैया के गाना हो जनरायण लिखे पाना हो जमाना हो गाना हो जमाना हो राजधानी गावत बारे मैया के गाना हो जनरायण लिखे पाना हो जमाना हो गाना हो जमाना हो खाली कहता रे पूजा कल जवानी में माई कौआ फुलवा ले गइल कचढ़ाई चरनिया में माई कौआ फुलवा ले गइल कचढ़ाई चरनिया रोशनपुर सपहा।